हंसवाला हो हमारा भैया के साथ हमार गला लागल बा लेकिन गाड़ी गावे के बा आई कि आंगना के नामा हंसवाला हो हमारा भैया के साथ सोना के फूला के बरतन करार कइलो सोना चांदी फूला के बरतन करार कइलो और कहे के बा भीतरी पमहिनी तारी भाई घर मवाला हमारा भैया के सरा तारी भाई घर मवाला हमारा भैया के सरा आंगना में नमावा हंसवाला हमारा भैया के सरा आंगना में नमावा हंसवाला हमारा भैया के सरा कि कही आके चलल तू हवाए बंटी भेड़ुआ कही आके चलल तू हवाए बाबू भेड़ुआ कही आके चलल तू हवाए कही आके चलल तू हवाए कहलू भेड़ुआ तहरा घरा में चोरवा समाइले सिया राम के भजो तहरा घरा में चोरवा समाइले सिया राम के भजो मतलब लड़की की तरफ से लड़की की जो बहन है पूनम जी उनकी तरफ से बहुत आशीर्वाद है लड़की के भाई आवत धीरे धीरे लाइन पर आवत नहीं जामनी के कही आके चलल तू हवाए भेड़ुआ कही आके चलल हवाए दिल कहरु भेड़ुआ कहिया के चलल तू हवाए बंटी दवा तहरा घरवा में चोरवा समाइले सिया राम के भजो तहरा घरवा में चोरवा समाइले सिया राम के भजो अन धन चोरावा हो कुछो ना लिहले हो उनका पूनम के उनकर पाली के
हम उनके दे दिहले उनके दे दिहले सोनू भैया के से जरिया आए सिया राम के भजो उनके दे दिहले भैया के से जरिया आए सिया राम के यही में कहे के बा कि और समझी जी की तरफ से भी सोनू भैया के ससुर जी की तरफ से भी बहुत आशीर्वाद बा कि कोटावा पहिराला से हीरो ना कहई बाए समधी जी कोटावा पहिराला से हीरो ना कहई बाए समधी आए समधी जी कहबा अब बहिन बेचावे कहई बाए समधी जी बहिन बेचावे कहई सोनू भैया के पाहुन जी खाते कि कोटावा की राइफल चमकावला से पुलिस ना कहई बाए तो हमें हर माऊ के कहई बाए तो हमें हर माऊ के और भैया चाचा अंजलि चाचा में कहे के बा सोनू भैया के भैया है और आई कि नमरी पनमरी उड़ावला गजब कही दिहले भैया नमरी पनमरी उड़ावला गजब कही दिहले गजब कही दिहले भैया गजब कही दिहले भैया और सुशील जी के मुहा वाला जवाला गजब कही दिहले भैया नमरी पनमरी उड़ावला गजब कही दिहले भैया नमरी पनमरी उड़ावला गजब कही दिहले कि पिछुआड़िया पिछुआड़िया बंटी बोझी न रोका करेली हर कहाँ करेली हो अताना कहाँ करेली लेकिन ये जब बंटी को नहीं कहे के अब पिछुआड़िया पूनमिया किनार का करेली अब पिछुआड़िया हो तो भगवान किनार का करेली हमार भैया के ले आजाद करेले पिछुआड़िया कहमन के लड़का करेले
के बाद पिछुआड़िया है पिउरिया किनारी का मोरे पिछुआड़िया है रे कावा के लड़का करे अरे कावा कर ले हो दादा का करे हमर भैया के लेके आजाद कर ले हमकर साथ पाए धोबिया खराब कर ले पिछुआड़िया कौन के लड़का कर ले अरे कहाँ कर ली हो कहाँ कर ली पिछुआड़िया पूनमिया के लड़का कर ले पिछुआड़िया गारी सुन लाए कि गारी सुन लाए नित्यानंद तब जई हो गारी सुन ला गारी सुन लाए नित्यानंद तब जई हो दीदिया के लाड़ रखा सै सै गो यार घुमस पटना बाजार तनी सुन ला चलो बहुत बहुत धन्यवाद और ढेर सारा प्यार आशीर्वाद मिलल दीघा थाना प्रभारी आदरणीय गार्जियन श्री सुशील सिंह जी की तरफ से और महाकाल डेवलपर चंद्रमणि जी की तरफ से ढेर सारा प्यार आशीर्वाद मिलल बहुत बहुत धन्यवाद। और मुकेश भैया सोनू भैया के आदेश मिलल बा कि मंच गोलू राजा भैया के मिजाज चंदन यादव भैया हमनी के बीच उपस्थित बानी। चंदन यादव भैया के मिजाज तो दोनों भाई के तो मिजाज जो है अवोर्ड भाई लोग के तब चंदन भैया के मंच पर आमंत्रित करे का आदेश मिलल बा। मुकेश भैया अगला संचालन। थैंक यू।
हेलो, बहुत बहुत धन्यवाद। हेमा पांडे जी पारंपरिक गीत गैनी हो, मांगलिक गारी नारायण जी की कृपा बनल रहो। हेलो, अब मंच पर हम बुलावा करब अपने भाई चंदन यादव जी के, और उपस्थित बानी ऋतु राय जी, वहां के भी उपस्थित के साथ सम्मान बाटे। सब कलाकार के बारी बारी से आप सबके बीच में हम प्रेजेंटेशन करम, आपन अपन कलाकारी लोग पेश करिए, और जौने अंदाज से कार्यक्रम अभी तक सलीके से चल आ रहा बाटे, वही अंदाज वही समर्पण, ज्यादा समय विलंब न करते हुए, ज्यादा उद्घोषणा में टाइम विलंब न करते हुए हम अपने भाई चंदन यादव जी के मंच पर बुलावा करम, दिल से स्वागत करते हुए बस एक लाइन को हम शानदार रूपा जी अतना अच्छा डांस कर ले जाए 1 मिनट खातिर, अतना इनकर भाव नृत्य के बोध जोन बा सोनू भैया रूपा जी के जोड़ नहीं खे, मन बेजोड़ बाड़ी, सच्चाई बात बा। आ जाइए यहाँ पर। हाँ, क्या सेटिंग, हम गाने वाने में सेटिंग करना जरूरी है। अब जौना अंदाज से मंच पर आप अपन कलाकारी दिखाईला, आज ये हेठार के धरती हमने कहले जा, दक्षिण के आदमी हमने कहे जाते हेठार कहले जा खास करके, तो बड़ा लयदार धरती है रूपा जी। यहाँ देह चोरावे के नहीं खे, ओरिजिनल कलाकारी आज पेश करे के बाद सोनू भैया कलाकार के जो परख करे ले समाज सेवी भी बानी। अच्छा, चप्पल पहन के कहाँ मारला जाता है, हमार पहन के मन जोई ना आई जाए, चप्पल ना गए भूखे, ध्यान दो। अब हमें मंच पर बुलाई, अतने को हम कि जौन अनहारा होला वो अंजोरा ना होला। चंदन भाई आप आएंगे हम मंच तक, आप के फाइल निकाल देंगे, भिखर मामा है ना, वो खाता नंबर 1, खेसरा नंबर 2, प्लॉट नंबर इतना और मौजा नंबर इतना, वो सब जानते हैं। तो यहाँ आप आ जाइए। सोन के तरहटी पर डेहरी अनसोन में शिक्षा ग्रहण करने के बाद आज संगीत क्षेत्र में अच्छा अपना मूल्यांकन के साथ साथ सहभागिता दर्ज करते हैं। तब हम दो लाइन कह के हमें मंच हवाले करम कि जौन अनहारा होला वो अंजोरा ना होला, जौन अनहारा होला वो अंजोरा ना होला, कुल्ही काम एकोरा ना होला। जौन अनहारा होला वो अंजोरा ना होला, कुल्ही काम